कोई गंगा इमली नहीं टोर सकत गा इमन। यही रास्ता मिले रिहिस तोला। अउ दुकान में मिलथे सिस्टम ह। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमर एक नए ब्लॉग में। संगवारी हो, जैसे कि पीला वाले कुर्ता पहने हो, मतलब समझ जाओ कि आज कहीं के हल्दी जावत हों मैं ह। हल्दी चलत है। अभी हमन पता नहीं कौन सा गाँव हन, चैन स्पॉकेट ना थोड़ा ढीला हो गए रिहिसे, तो मैं, रितेश अउ स्वीटी नोनी हवे, तो आप मन ला दिखाहूँ। अभी फिलहाल चैन स्पॉकेट ला टाइट करवात हन हमन ह। मैं एक जगह मतलब कार वाले कर रोके रिहिसे, तो वो कर लेना, फिर ये वाली दुकान ला बताइस तो फिर एती यहाँ। तो ये मतलब क्यों तुमन बाइक बजाओ, मैं आते साथ ना, आते आते पूरा पिछवाड़ा दर्द कर दे रिहिस तेकर सेती। अच्छा। अभी मन मस्त हवे एकन अंदर में। ये तो ठीक करत हे संगवारी हो एकर बाइक ला, NX नहीं, N160 है ना जी। ये काय हो गई भैया जी? टूट गए पूरा मन। टूरा मन नहीं ती तोड़े हो गए। नहीं टेका भाई मैं कौन। चल ना, तोर भरोसा नहीं रहे, नया नया गाड़ी खतम हो जाथे तोर मारे। कहीं अउ ठोंक दी, नहीं तो कहीं गिरा दी। फिलहाल संगवारी हो, मुश्किल ल पार करत हुए, एकदम गोंजात हुए, ये है मेरा निशान। एला निशानी देता हूँ मैं। एती मोर गिल्ला है बेटा। पूरा पठान असन नहीं दिखत है, है ना? अस्सलाम वालेकुम। तो संगवारी हो, अभी ना हमन तरिया में आए रहे हन। तरिया एकदम एक नंबर ना, मतलब पानी इतना जबरदस्त भरा है नहीं तरिया के, एक नंबर दिखत। भयंकर कौन मछली ही ना, अउ मस्त है, बोर चलत रहिथे। ये एक कन में कम होथे, ताने एक कन में भड़ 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 चालू हो जाथे। अभी मुंह कान धोवत रहेन हमन दोनों भाई, ओती से आन त धुर्रा धुर्रा, ये दे, ओती से आन न त धुर्रा धुर्रा हो गए, तेकर वजह से अभी मस्त छक छक ले दिखात हों आप मन ला। अउ मस्त एक ना नानचन शिव मंदिर है, शिव बाबा, भोले बाबा, शिवलिंग। ये दे, एकदम मस्त दिखत, देखो। ये दे नानचन घंटी, अउ ये मंदिर ला दिखा देथों, एकदम मस्त। कैसे लगत, कमेंट करके बताओ, ठीक है। अभी जाबो हमन बिहाव घर कोती। अंदर नहीं निकले हैं, सीधा मुंह धोए बर आगे नहीं आए। फिर ओकर बाद अब जाएंगे। प्रसिद्ध मंदिर जाबो। कौन सा मंदिर? कुटी बाबा। कुटी बाबा? कुटी बाबा मंदिर जो खेत में हवे। खेत में हवे कथे कुटी बाबा मंदिर, तिहाँ जाएंगे। ठीक है, तो ब्लॉग में बने रहू, मस्त जाबो, आप मन ला दर्शन करेंगे। मस्त पेंट करत भैया, मुंह कान डाहन ले। एल जब होई तब दिखाबो गा। वी डाहर रेंग दिस। बनात हे कि देखिस होई तान वी डाहर रेंग दिस। ये रितेश बजाथे दे गुदुम ला। रितेश ला देखो गुदुम बजे। तो चुप तो टूरा। आत हे एकदम मस्त हीरो एंट्री लेते हुए। ये कर तो जी। कर ना। तीन बंदरिया के साथ में एक लंगूर। मतलब मोर भाई नहीं कहा था, मैं हारो है नहीं जी। बोर लगत नहीं लेकिन। हैं? चल तो इस तरफ से आओ। देख, मैं वही चीज ला मैं कहत रहूं। यहू मन कहत बोकारो। का बोकारो का के हो? कारो कन्या कथे गई मन है। बोकारो, बोकारो सुन तो। अभी मस्त बिलाई। भेकवा। चलो बोलो कुछ, क्या बोलना है? सिस्टम। हाँ। सिस्टम कहा, एलवी। वो दुकान में मिलथे सिस्टम। ये एती नहीं मिले सिस्टम, दुकान में मिलथे। ते कहाँ कोटी, का कथे रे? कोटी, का कथे? कुटी बाबा। कुटी बाबा ले मुंह के रिस मला। काला। जाना। खब बोर लगत संगवारी हो जी ना, एक ठो ये शॉर्ट वीडियो बनात रहेन, वो अच्छा से नहीं बनिस, अभी पूरा अधूरा बाँचे हो। तो संगवारी हो, अभी हमन जावत हन कुटी बाबा, अउ कुटी बाबा जात जात रोड इतना कच्चा है, मतलब मुरुम वाला रोड नहीं का, छोटे पतला रोड, खेत खार वाले रोड डहन ले जावत हन। अउ अभी का तोर मौसी यहाँ के नहाक के गेन घर ले, मतलब नहाक के आत हन। अउ कुछ बोलना है क्या? अब फिलहाल तो रास्ता चल रहा है, मतलब हम लोग चल रहे हैं, रास्ता नहीं चल रहा है। ये लिखा है शिव धाम कुटी बाबा मंदिर, पूरा ऊपर कोटे ऊपर के। यार, तो ये रास्ता नहीं होता है। ओ मेर लेके जाओ पूरा गाड़ी ले। कते मेर? पूरा अंदर। तो कामेल धर के जाबो। गाड़ी चल। एती ओती ल जावत हन गा, हिदित हिदित होवत। पीछू डाहन अउ आवत हे। अइसने अच्छे रास्ता देखो हाथ। बचा ले तुम। ये यही रास्ता मिले रहिस तोला। बड़की उड़ात हे। ए, देख भाई, आराम से भाई। अरे, हवे। अच्छा लगा हमारे मोबाइल। पूरा मोरा थोड़ी। वहाँ दे मंदिर हे। ये स्टेबल दे दे तो अच्छा हे। एकर मोबाइल। दादा, एमा चढ़ाए बर कैसे कृपया जूता चप्पल बाहर रखें। चढ़ा देते हैं। चल, भाग, मैं उतरा था, चढ़ा। नहीं, मन तो आप बड़े जान हे कहत रहे। तो तू ही मन तो बड़े जान हे कहत रहे, शिवलिंग लगा, वो नान चन हे। अरे, वो तो कारो कन्या था ना, ये तो कुटी अच्छा, हाँ, ये कुटी बाबा हे का, वो कारो कन्या कहत रहिस हे। ये मंदिर हरे संगवारी हो, प्राचीन मंदिर। हाँ, हम घूमे बर नोनी मन किहिस त, अउ मस्त बोइर गिरे हे। ये देकर तो झार इसने बाले चाहिए, सेट करत रथे। ये दे कुटी बाबा टूट गए हे। रहमान डकैत कहते। कोई गंगा इमली नहीं टोर सकत गा इमन। काला टमार थोरे तुमन। कैंचल धरत हो, कांटा उटा रथे देख के। कैंचल धरत हे हमर रेमटी मन। ऊपर डाहने हो दे पक्का पक्का। ओ पथरा मारत वहा दे। कोहा वाला हे। ए भाई, मोर डाहन मत मारबे, मैं जात नीचे डाहन। ए दे रे, कैंचा नीचे में। हटो। हटो, इतनी मार। वो दे रहा है, एकर भरोसा मत रहा। हट जा, अंते भाग जा। परे बिनो ना कथे। देख, दू तीन जान के बिने होई त तीन चार दिन के। देख तो। देख ना। तो संगवारी हो, कल के मोर वीडियो जो रहिस हे वो अधूरा रहिस हे, वो आज अभी कम से कम 2 बज चुके हे। और काली के वीडियो ये कारण अधूरा रहिस, काबर कि हमन वापस आ हन और वापस आए के बाद फिर हमन चल दे रहेन बंजारी मंदिर, जेकर शॉर्ट वीडियो बनाए रहे हूँ। शॉर्ट वीडियो आप मन देखे हो, ओकर पार्ट 2 अभी डालने वाला हूँ। वो डलही काली जो है। तो संगवारी हो, अभी ना, आज हरे रामनवमी, तो आप मन ला रामनवमी के गाड़ा गाड़ा बधाई, झारा झारा बधाई। और अभी फिलहाल हमन ह बारात में जाबो, जैसे कि कल हल्दी के इहे करे ल गे रहेन, लेकिन कुछ माहौल नहीं रहिस, तो माहौल वाहौल में मतलब एती ओती हमर मन के सिर्फ घूमना फिरना होवत रहिस हे, बाकी सब हो गे रहिस हे, चिकट बस बचे रहिस हे, तो चिकट होवत रहिस हे। अभी फिलहाल हमन ह बाहर गे रहेन, केला वेला लेके आए हन। मैं क्या वीडियो कंप्लीट नहीं है, तो वीडियो डालना भी जरूरी है, तो अभी बनाया जाए इसे करके। तो अभी नौकन्या के तैयारी चलत हे शायद तक घर में। अभी जाके दिखा देता हूँ, नौकन्या के तैयारी चलत हे। ओकर बाद फिर वीडियो ला यहीं पे ख़त्म करेंगे। ये दे अभी सजावत हे पूरा, ओती दीदी बनात हे पूड़ी रोटी। ये दे फा वाले टूरी नोनी हमर। तो ऐसा ऐसा है, तो ठीक है। आज की वीडियो कैसे लगिस? थोड़ा छोटे रहिस हे, वो उतना ज़्यादा मज़ेदार नहीं रहिस, फिर भी कमेंट करके बताओ कैसे लगिस हे। थोड़ा से हंसी मजाक बनाए के कोशिश करे हूँ। आज बारात जाबो ना, तेकर अच्छा से बनाए के कोशिश करूँ, ठीक है संगवारी। तो कैसे लगिस वीडियो कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अगर अच्छा लगे होही तो लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो चैनल ला। हाँ, सब्सक्राइब कर दो, अब तो भुला भी गया हूँ। अब अभी संगवारी हो, मोर का मोबाइल नहीं है, अभी ये भाई के ही मोबाइल हरे, ओकरे में ही बनात हूँ, ओकरे में ही एडिट करत हूँ, ठीक है। आज हो सके तो मोर का नया मोबाइल आ सकत है, काबर कोशिश में लगे हूँ, जो मोर पुराना मोबाइल रहिस ना, वो ख़राब हो गया है। तो चलो ठीक है संगवारी हो, रखथन आज की वीडियो यहीं पर, मिलथन नेक्स्ट वीडियो में बारात वाले में। तब तक जय जोहार और जय छत्तीसगढ़।